कैसे बाड़न। आ सावन के महीना में पुरवा हवा बहता, बरसात होता झमाझम, आ भीतरी ले बेधता कह तरीका। लेके गोदिया में, लेके गोदिया में, लेके गोदिया में झूलुहा झूलई सावन में राजा घरे अइतो। लेके गोदिया में झूलुहा झूलई सावन में राजा घरे अइतो। सावन में राजा घरे अइतो, हाय सावन में राजा घरे अइतो। लेके गोदिया में झूलुहा झूलई सावन में राजा घरे अइतो। लेके गोदिया में झूलुहा झूलई सावन में राजा घरे अइतो। हो उमड़ी घुम